जय भवानी, जय सेवालाल। तम देखरे छो RB नायक TV Banjara YouTube channel. मार नाम छ रामजी नायक पवार, घमिया नायक तांडा, गाम मुनगेपल्ली, तालुका नारायणखेड़, जिल्ला संगारेड्डी, तेलंगाणा। 14 तारीख, 9वा महीना, 2024 साल, श्रावण मास, भजन समाप्त, भजन कार्यक्रम, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। कवि गायक हरिभक्त पारायण संग्राम महाराज, एल्लाराम तांडा, मंडल बिचकुंदा, जिल्ला कामारेड्डी, तेलंगाणा। संग्राम महाराजेन सन्मान करेर म आवचु। आज आपणो समापन कार्यक्रम आज मंदिरेम आपण चालू किदे। आज आपणो यूट्यूबेम घाल्याळो महाराज रामजी नायक पवार, RB नायक TV Banjara TV channel, वोना घणो तक वातती बलाय महाराज। कुई आणू लागेल हमार कन जरूरी। हात आणू मुकाम करणो। हात आन मुकाम करणू लागत छ। हाँ। महाराज हमारो जिल्ला कामारेड्डी, हाँ। मंडल बिचकुंदा, हाँ। ग्राम एल्लाराम तांडा। शेर नाम, हाँ। महाराज हमारो, हाँ। सीता महाराज बोलो। हाँ। खूब आचो। हाँ। रामराव बापून महाराष्ट्र माती आंध्राम लायो जको एल्लारामेर तांडो। हाँ, जरूर। हर प्रत्येक तांडेम कच एल्लारामेती तेलंगाणो। तेलंगाणा। बापू दिटो। बापू दिटो छ। आज आपण आपणी मोटी गुडी हेकी उंदरी। येत पग पडीच वर। वर पग हात पडी। हाँ। बापू केगो। एक बारी हमार तांडेन आयो एल्लारामेन। हाँ। देखो कला गोरमाटी दोई खेड़ा उगलाव तमार तांडेम रेगेच। हाँ, हाँ। तमेन केलागो एल्ला रेड्डी, एल्लाराम जान एल्ला रेड्डी बणी एक होतो। जरूर महाराज। जो आज बापूर आशीर्वाद। हाँ। आपणो नंगरीन सुंदर आराम छ। हाँ। आपणेन पियेन पाणी कोनी हेतो। जना। 3 किलोमीटरती पाणी लान पीते। हाँ, हाँ। ना बापू को। हाँ। तम केलागो सेवा करो। तमार तांडेर काळ हटिये। हाँ, हाँ। घरे घरेन केलागो गाडी घोडी केलागो तमेन आराम रिये कोच। देख महाराज। आज बापूर आशीर्वाद। अन सेना। हमार बेटी हो मंडळीन, हाँ। हात जोडे विनती करेरो। हाँ। भूली चुकड़ी माफी चली जाय। तमार चरणे मात बोल सेवालाल। आदिमाया शक्ति महाराज। ए काही को भी हंगरी वात। काही को भी हंगरी वात। अरे भाई। 84 कोटी यवनीमा फरो नाडकरण मानव मामाळो। मारा मळेवाळो कोनी जीवन नीरो। अरे भाई। एक वेलाती मारो जीवना। नाम के महलो यवनी मायाना। यहनी सोबत नीरो। अरे भाई। अरे भाई। ए 84 कोटी यवनीमा फरो। अरे ए मानवेरो भिया, घरो जरा भलो। एक ये दी जगेमा घरा लो रे। हा, हो, हो। वरगच। छ काई उभी वा जरी वा, आंगेरी वात। हा, हा। आज आपण हात छा। हा, आज सवार कत। सवार कत रा छा को। जरूर। महाराज। हा। 84 कोटी यवनी फरंग लागो, मनक्या मळो। अन मानवेर एक बार जन्म मळो। एक बार जन्म मळो, बार बार कोनी मळे वाळो। अन पुन्हा मळेनी रे बापू। देख महाराज। हा। ये हात जोडे विनती करर छ। काय करा? काई भी कमालो। हा, आबेर यवनीमज। यवनीमज कमान नाम करो। हा, हा, पचेर यवनीम काई मळेवाळ छे। बुढापणामा राज मांगे तो राज कोनी मळे वाळो। 1500 हात चालत पण वत चालेवाळो छेनी। वत चालेवाळो छेनी। हा, हा। खरं ये भंते साहेब हमारो। हा। चव्हाण संतोष महाराज। हा। वरसामती 21 रुपया देमाव छ। वन ज्वालामुखी जगदंबा 1000 दिले। सेवालाल। आयर साथ हमारो प्रल्हाद महाराज। हा। वरसामती 11 रुपया देमाव छ। वन शोभाबाई 1000 दिले। सेवालाल। हा। सेवालाल के, भीमाना के सेवालाल के लागो। काय कछ? ए बा। हाव। म के लागो तार वयस जादा हेगी। हा, हा। तार हाते लकडी के लागो मन दे दे। दे दे, दे दे। तार माथे पर पागडी मन दे दे के लागो, म गवाच ना जाऊच गवा। बापेन केरो चाहे आई वाळो माप। गवडी तेरा धणी लेवाळो। निबर बोलो। आगा मारन केरो देखा बापेना। बापेरी लकडी हाथे बाबू लेवाळो बा। सेवा छोड़ाना। भीमा नायका बोलो भयाना। वगा भेड़ियारो डर घणो लगे। वरकच बापेन केरोच रे आई वाळो, म गावडी चराताणी लाये वाळो। आज हमारो, हा, ये मंदिरेरो देख रे महाराज। हमारो गुरु नारायण महाराज स्वर्गवासी हेगो। खरोखर। वरे नामेरो मंदिर आज आने हमेन ठालो छ। गुडी खेळ्यार वरे वडीती हम आज कार्यक्रम कर रे। आयरो ई भजन सामने हमारो शंकर महाराज। वो चले गो नारी महाराज पुजारी छोड़ देन। हमारे शंकर महाराज हात पुजारीरो मान छ। बरोबर। हमारा गुडीरो पुजारी। हाँ, हाँ। आज आपण शे मूर्ती रिया। तो? सवार जायवाळ छा। जायवाळ छा महाराज। पण कीर्ती रजावाळी छा। हाँ। जना। हाँ। आजी खरो भजन चाडरोच करन। हाँ, हाँ। वरे समिती 51 रुपया देमाव छ। जरूर महाराज। वो पुजारीन ज्वालामुखी जगदंबा 1000 दे सेवालाल। हाँ यार, साथो साथ। हाँ। हमारो देवीदास भजनकारी वोर समिती 10 रुपया देमाव छ। वन ज्वालामुखी जगदंबा 1000 दिदे सेवालाल। हाँ, साथो साथ हमारो राजू जाधव, हाँ। वो भी भजनकारी, ई बरोबर बापेन केरोच के लागो। हाँ, हाँ। म गावडी चरान जाऊ छू सरची खोळान। देख महाराज। जना। हाँ। ई भजन सुंदर लागे वोर सामने 51 रुपया देमाव छ। हाँ। वन भीमा नायक 1000 दिए सेवालाल। हाँ, हमारी येत नगरीरो मानसिंग नायक कारभारी आज मरण स्वर्गवास छ। ऊ जे तांडन सदारो जको नायक छ। वोर मेन पुढारी हमारो तुलसीराम नायक, ओर साथोसाथ मारो तुलसीराम मोटा बापू, किशन नायक, मार बाप देवीसिंग राठोड, ओर साथ हमार गोपाल महाराज, मार काका, ये पाचवा माटी मेन र, ये नगरीमा। जना ये मंदिरेन घणे एलाती हमारो नारी महाराज, फॉरेस्टेरो चेअरमन र, घणो महाकठिन आती भाटाला एक एक एक। हा, हा। जना ये गुडीरो कार्यक्रम किदे। आज नेता गोपाल नायकेर सोबत से छोडन चले गे। चले गे महाराज। हा, एकलो रेगो आपणे मूर्तीमा। आपणे माय एकलो। से स्वर्गवास हेगेच करान। हा। हमारो अंजू कारभारी, आज हमारो बाप स्वर्गेन चलेगोच करान 101 रुपया देम आव छ। ओन ज्वालामुखी जगदंबा याडी हजार हाती दे सेवालाल। छोड गो रे बा, छोड गो रे। तारे नगरीन लारा, तू छोड गो रे। ए छोड गो रे बा। नेता हे तो मानसिंग चव्हाण। तांडेर उधार किदो नगरीना। भूला परगो रे बा। घणे एलाती मंदिर बंधायो। ये गामेरो तू कानो चालो। भूला गो रे बा। नेता देखा ना एका, एका में केरो मेरो रे ना। वेला करा गो रे बा। बा, आज नगरी छोडन चलेगो के लागो। हा। आज एकमेकेर लोक। काय कच? ओछे नेता पुढारी हेते। हा, हा। वसो भी आपणो आप नगरी सुंदर चालरी छ। अन चालरीच रे बापू। असो मेळो री भी आपणो नगरी री है। हा। वोजी घणो खूब आशीर्वाद री है। सेवालाल। ए मीठो मीठो बोल कमला मुगाब। ए मीठो मीठो बोल राम। मीठो मीठो बोल कमला। मीठो बोल रामा हमारा साहब। ओ तीरा तोना फायदो हमारा साहब। मीठो मीठो। मीठो बोला तो वाल्मीकि गोळी। दादा रांदड़ेलू बाबे दी भरोनी। मीठो मीठो। वर्ग मीठो मीठो बोल रे कमल मुख, मीठो बोल। हा, हा, जरूर मीठो बोलू लागच। ये मीठेपणेम के लागो। हा, ये मुंडेती मीठो बोलू। तोन मान मळच। तो मान मळच महाराज। तोन आंगेर गामेर वाट कळच। हा, हा। ई मुंडो आपणो। काई सा? खराब जो बोले। तो काई वे जावच? वोम काई फायदो छेई। फायदो छेनी, अंगेरो का आवच? तू मनक्या येऊन जन्मन काई फायदो छेनी। छेनी, छेनी। कारण काई कच? ये बंदे साम हमारो नातू महाराज झिलकारी, ओरे सामती 30 रुपया देम आवच। ओन ज्वालामुखी जगदंबा याडी 1000 दे सेवालाल। देखो महाराज, अनुसया माता सत्यवंती। हा। अंतर ऋषी रे, ओरो पति। पति रे महाराज अंतर ऋषी। ये मृत्यु लोकुम गेला रावडा। ब्रह्मचारी बाई धरतीप छेनी। करतानी। असो नारायण। हा। चार्यार। देख रे महाराज। आकाश, पाताळ, नरक, तीन देश फर। देवस्थान बी छ काई। देवस्थान बी चार्या छ। देख रे महाराज। नारद के दिनो। हा, आपण तो जादाच कराचा। बाई। हा। ब्रह्मचारी के लागो अनुसया माता छ। खरोखर। मृत्यु लोकुमा। ब्रह्मा, विष्णु, महेश। आणि तिन्ही राणी लक्ष्मी, पार्वता। सटवी गिरजा। सटवी गिरजा लक्ष्मी रह। हाव। बाई। हा। याडियो तम केरी छो तमार जानेन तम हम घणी मोटी छा। पण तम काई मोटी छे ये याडी। तम काई कामेरी छेनी। मृत्यु लोकुम अनुसया बाई छा। मृत्यु लोकुम तन जान देखो। देख रे प्रभु। आवडी ब्रह्मचारी बाई छा। तो। मोरे आंगणम चले गो। जना। मार के लागो, पग धोन के लागो, पाणी पीदी पाणी। करण भोळी माई पति देवा छा, पति देवा छा, देवाती। अरे भाई। अरे मारी याडी, पति देवा छा। हात जोडन करू विनती। पति देव विना छेनी साथी। येनी हेगी पति। अरे भाई। हे मारी याडी, पति देवा छा। जना। हा। बाई के लाग। काई के लाग? तम तीर्थ धामेन मत जाओ। हा। घरेम के लागो पति रछ। अन ओरो? ओरो तीन बार तम पगु पाणी धोन के लागो और पगु पड़ीस। तो के लागो तारो तीर्थ धाम तो देव मळ देव।